नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते इक बारी परतियै अ'ऊं हाजिर आं लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा तुसें सारें आस्तै। गल्ल करां जेकर एह् अज्जै दे शब्द दी, ते ठंडू दा मौसम आने आह्ला, ते इस ठंडू दे मौसम च जम्मू कश्मीर दी गल्ल करां ते हर इक घर च इक सब्जी जरूर बनदी ऐ, ते शब्द जेह्ड़ा ऐ उस सब्जी थमां गै जेह्ड़ा ऐ सरबंध रखदा ऐ। अक्सर तुसें सुनेआ होना, लोक गलांदे न कि "बै ओह्ड़ी सब्जी लेई आयां ते कन्नै गोंगलू बी लेई आयां।" हून गोंगलू कुसी गलांदे न भला? क्योंकि असें बी अपने बचपन थमां हुनै तक्कर उसी लोकें गी बी ते घर आह्लें गी बी गोंगलू गलांदे गै सुनेआ ऐ। ते हून बी किश ग्रां पिंड ऐसे न जित्थै उसी गोंगलू ही गलाया जंदा ऐ। बिल्कुल, में गल्ल करा करनी जिसलै कड़म बनांदे न ते कड़म दा जेह्ड़ा, जिसी गलांदे न पत्तेदार जेह्ड़ी सब्जी, अच्छी सब्जी ऐ जेह्ड़ी, ते पत्तें दे अलावा जेह्ड़े ओह्दे कन्नै टींडे आंगर जेह्ड़ी इक शेप दा, जेह्ड़ी सब्जी दे रूप च जिसी अस लेइयै अपने घर जन्ने होन्ने, उसी गोंगलू गलांदे न। ते जिन्ना खाने च सोआद होंदा, ते अक्सर एह्दे चार बी पौंदे न, ते लोक जम्मू दे, में गल्ल करां ते बड़े शौक कन्नै, बड़े खुश होइयै खंदे न। ते में बी सोचेआ कि की निं, ठंडू दे मौसम दा आगाज ते शुरू होई गेदा ऐ, क्योंकि अज्जा दा जेह्ड़ा मौसम रेहा, बिच बिच निक्की निक्की जेह्ड़ी फुहार ही, हून एह् ते दर्शाई दित्ता कि किस चाल्ली कन्नै ठंडू दा मौसम बी रेहा, ते ठंडू दे मौसम च लोकें बी इक चीज दा आभास करी लेआ कि हून कड़म दा चार जेह्ड़ा ऐ लोकें घरै पाना। कड़म दे चार दे अलावा जेह्ड़ी कड़म दी सब्जी ऐ ओह् बनांदे न, ते कड़म यानी कि जिसी कड़म गलांदे न उसी डोगरी च बड़े सारे घरें च गोंगलू बी गलांदे न। ते जे तुसें सारें गी बी एह्दे बारै पता ते तुस जरूर कमेंट करियै दस्सी सकदे ओ। ते मिगी बी एह्दे बारै कोई जानकारी जेह्ड़ी ऐ तुस जरूर लिखियै दस्सी सकदे ओ, ते मिगी बी जानकारी ओह् थ्होई जाग ते में बी पोस्ट कीती ऐ तुं'दे कन्नै मलाटी करां। अज्ज इस शब्द बारै गल्लबात करचै। फिलहाल हुनै थोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी लेइयै ऑपरेशन डोगरी शब्दें दा। जय डुग्गर, जय मां बोली।